कोण तो के लागे। हा, हा। अरे मौत से किसकी रिश्तेदारी है? वाह रे वाह। काई के लागे केशव? मौत से किसकी रिश्तेदारी है? आज मेरी, कल तेरी बारी है। ई मौत, मौत केनी छोडेवाळो कोनी। आवाज देरी, आवाज देरी। ऊ सेरे सरान छ। ऊ करा केन झाले जायेरो पतो लागेनी, पतो। लागे। करू प्रार्थना वंदन तोन विश्वेरो राया। वा रे भाई वा वा। चराचरेमा अवतार लीधो तूच सेवाभाया। ए बोल बोल। प्रकट कीधो चैतन्य तू आदि शक्ति माया। वा रे भाई वा वा। धर्म हेतु उपदेश दिनो तूच सेवाभाया। जगद्गुरु सेवालाल की, गोपाल कृष्ण भगवान की, ईश्वर सिंह भगवान की, गुरुवर्य कनीराम महाराज की, सब संतन की जय। भाया वेगो गोरू मसंदे। भीमा नायक पिता और धर्मनी माई। हे गोमतेरे माए जगदंबियो, गोमतेरे माए जगदंबियो। बोल बोल। मार मतेती। हा। ढोलकी आयो कामे परती। वा, वा। बाटी ती भुकोस गाय को। बादेम खराले आमला। खराले नी? हा। वाट चालू। बादेम। कारण, हा, भजन काई करून? हा। भाया वेगो गोरू मसंदे। वा, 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 वा। वरो लागो कोनी रे। भीमा नायक पिता तार धर्मनी माई। खरोच। सोबतेरे माई जगदंबी आई, सोबतेरे माई जगदंबी आई। ऊ भीमा नायक, वा, वा, 12 वर्ष तप कीदो करधणी। हा। वरू सेवा संत मळो। वा। अरे ऊ सेवाभाया सारीको संत आज जगे माई छे, जगे माई छे। भाया वेगो गोरू मसंदे। देवी आई भायन जलमेन लाई। हे जलमेन लाई ओरी जोड़ी आई। बणो रे भगवान। असे तर देवी। हा, हा। ओ सेवा भायान वंदन करताणी। वा रे वा। डोकरार भेने मन नाम कनी बापू। हा। करताणी, ये हमारे फुफार, हमारे भेन। हा। वाव। गभाबाई। वाव। आणि प्रभाबाई। हा। ये दोई बाई सामुती, हा, 21 रुपया देना तरी म्हणून धन्यवाद। धन्य। वाव। ती शब्दे माही ओ गणपतीर सुद्धा वर्णन करा। हा, हा। की जेणेकरून हे भगवंता। वा रे वा। तू छी। हा। बुद्धीरो दाता, सुखेरो कर्ता, दुखेरो हर्ता तू छी। वा रे वा, वा। ये भवसागरे माईती नैया पार लंगाय वाळो तू छी। तू छी करताय तोन बलाणू लागच। तोन बलाणू लागच। वा, वा। कारण क्याच? काय? गणपती गणेश मोरया, देव माझे मोरया, तारी देवी पूजा रे करियो, अंगारी तू। देखला असे तर देव गणपतीन विधी शब्द वर्णन किदे छा। आणि आप चालू कार्यक्रम सुरुवात करेल, सुरुवात करे। केशव, हा। ई पाच तत्व। वा, वा, वा। तीन गुण। तीन गुण। आसो अष्ट प्रकृतीर काया छ। छ। पण हा। ई काया एक काचे समान छ। वा, वा, वा। केशव। हा। जसे तराती काचेर बाटली, हा, हा। ती पडी म्हणजे कचको फुट जावच। फुट जावच। वसे तराती जीवन छ केशव। वा रे वा। करा एक खोका माही रो बोका चलो जाय। जेर भरोसो छेनी। भरोसो छेनी। हा, हा। करण केच। हा, हा। कर लाखो जतन एरो नाथ पाय। कर लाखो जतन एरो नाथ पाय। कर लाखो जतन एरो नाथ पाय। देह जाये वाळो गिरते हरिया, देह जाये वाळो गिरते हरिया। कर लाखो जतन एरो नाथ पाय, कर लाखो जतन एरो नाथ पाय। देह जाये वाळो गिरते हरिया, देह जाये को भजन केशव। हा। करे लाखो जतन एरो नास पाय। करे लाखो जतन एरो नास पाय। देह जाये वालो किया तेरी। देह जाये वालो किया तेरी। जे देखलं केशव। हा, हा। आज आपणे माईती फुफा चलेगो। चलेगो। आज 5 दन वेगे। वा रे वा। फेर वो मूर्ती दखायवाळ छेनी। छेनी, छेनी। मूर्ती दखाय। दखायवाळ छेनी। वा रे वा। पण ठेवा जरूरी है। हा, हा। तो कीर्ती रोच, कीर्ती। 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 करण ये भजन सामळताणी। हा, हा। लीलाबाई राजू राठोड। वा, वा। बापूर बेटी। हा। ए बाई सामू ते 51 रुपया देणार तरी ओनूर धन्यवाद। वा, वा, वा। ओनूरे सातोसात। हा, हा। ताराचंद भाऊ राठोड। वा। ए भाई सामूती 21। हा, हा। हरिचंद चव्हाण। हा। ए बापू सामूती 11 रुपया। वा रे। आणि नवनाथ, हा, सातपुते क्लासमेट। ओर सामूती सुद्धा 21 रुपया देणार तरी ओनूर धन्यवाद। धन्य। आपला मोठो गोपीचंद राजा वेन चलेगो। हा, हा। अरे 14 चौकटी राज्य, 1600 सहेली, 1200 राणी। वा रे वा। आसु काही थाटेमाटीती राजवाडो रे केशव। रे। तरी पण ओन जाणू लागो रे। जाणू लागो। तम हम काई छा। काई छेनी। काचेर बंगला माई बी जर रे। हा, हा। तो एरो नास पायवाळो जरूर। हा। पाय। करे लाखो जतन एरो नास पाय, करे लाखो जतन एरो नास पाय। हे ध्रुव बाळ जगे माई किदो याचो नाम। सतेरी उद्योत जगायो रे नाम रे, सतेरी उद्योत जगायो रे नाम। सतकर्मे फळ कमाय। सतकर्मे फळ कमाय। काई केलागे? हा। हे ध्रुव बाळ जगे माई किदो यासो नाम। वा रे भाई वा। सतेरी उजोत जगायो रोई नाम। देखलं केशव। हा, हा। ध्रुव बाळ कसो वेन चलेगो। चलेगो। वते ठाणी चांद आणि सूर्य छ। हा, हा। वते ठाणी ओरो नाम अमर रेवाळो छ, अमर रे। वा रे। धन्य धन्य केळू रे भिया गणेश प्रल्हाद राठोडेन। आणि मुकाम तो गाडीवाड तांडेन। बोल, बोल। कविता दिनो रे भाऊ मारे। सिद्धेश्वर पंडित चव्हाण नाम रे शोभन। वा भाई वा। हरिभजनेम बेटो उतो रे ध्यान लगान। कविता दिनो रे भाऊ मारे। ओ नाम रे भाऊ दामोदर। देखले केशव, आशे तराती। हा, हा। ई जिंदगी करीच। हा। हा। करण थाणीन केशव। काई? ई पाच तत्वेर काया छ। छ। एन जर कुणी बी जर किदे, हा, हा। तो ई शुद्धीकरण वेवाळ छेनी। छेनी। पण येर जर शुद्धीकरणच जर करण ले रे हणू केशव। तो काई करणू लाग्या? तो गुरुर साथ लागच। हा, हा। संतेर साथ लागच। वा रे वा। तो जे कार्य हा। घडन आवच, घडन। आवे। करण भजन कच। हा। ऋषी मुनी केगे रे जतन रखावो। के लागो केशव भजन। ऋषी मुनी केगे रे जतन रखाड़ो मरो छो काई धर्मेम, करजो हरि नामेम। माणसेर सेती मोठो दुश्मन जर हेणु केशव। हा। तो ई भरम छ। वा। आज देखाचा केशव आपण। काई? सारी दुनिया भरमे माई छ। भरमेम छ, भरमेम। भरमे माईती कोई निकळेन तयार छे। छे नी। ई संसारेरो एक भ्रम छ। तू ही भरमेम जायवाळो छी। एकलो निकळ मेलो भरमेर बाजू। हा। सारी म तमनु पेलोच के लागो। काई? सारी संसार भ्रमेम छ। तू अरे भार छी। म कतेती भार येऊ? काई? म काई संसारेर भार छू काई? उभो छी तू। लांबो चौडो छी। करन थाणी भजन सांभळन। हा। बाबासाहेब स्वामीनाथ राठोड। वा, वा। ए भाई समुती सुद्धा। हा, हा। 21 रुपया देणार तरी म्हणून धन्यवाद, धन्य। ऋषी मुनी केगे रे जतन। करन थाणी। हा। ई भरमेम दुनिया न कटणू करन थाणी। वा, वा। स्वर्गवासी संत। हा। मीराबाई राठोड। हा। ये हमारे मातोश्री सामुती। वा, वा। हा। मीराबाई राठोड तर काहीच। संत रुक्मणबाई। हा, संत रुक्मणबाई राठोड। वा, वा। ये हमारे, हा, याडी समुती सुद्धा 11 रुपया देणार तरी म्हणून धन्यवाद, धन्य। केशव। हा। पण ई भवसागर जर पार तरेर हेणु केशव। काई करू ई संसार रूपी भवसागर। हा, हा। निळवाय। धन्य धन्य केणु रे भिया रामचंद्र जयराम चव्हाणेन। ए भाई। हरी भजने बेठो रे ध्यान लगान। ए बोल, बोल। 21 दिनो रे बाबू। धन्य धन्य केणु रे भिया कमलबाई वजी शिलाबाईन। रहिवासी होतो गाडीवाड तांडेन। 51 दिने।